नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त भिटशा में मुसलसल लॉकडाउन कारोबार मुकम्मल बंद। पुलिस ऐं रेंजर्स जो गिश्त जारी है। शहरी घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। हिन हवाले खां वीडियो लाइन ते मौजूद है भिटशा में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर मोहम्मद जुमन। जी मोहम्मद जुमन, हिन हवाले खां तव्हां वटि कहिड़ा तफ़सीलात आहिनि? हाँ जी बिल्कुल, मां हिन वक्त हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ते मौजूद आहियां, जिथे मुसलसल जो है लॉकडाउन जो सिलसिलो हलंदड़ आहे। हिन मेन शाहरा ते मौजूद आहियां। मां ॾिसी सघो था जो आमद रफ़्त होंदी हुई न हुजण जे बराबर ॾिसण में अचे थी। मुकम्मल जो है कारोबार बंद थियल ॾिसण में अचे थो। अॼु जो है DC मटियारी ऐं AC हाला जे तरफ़ां जो दुकान खुलियल हुआ, जंहिंमें किराना स्टोर हो, मेडिकल स्टोर या जनरल स्टोर या सब्जियुनि जा जेके दुकान खुलियल हुआ, उन्हनि खे बि जो है पुलिस ऐं रेंजर्स जो है अॼु बंदि करायो वियो आहे। उनखे जो है अथॉरिटी लेटर जो है SOP जो है उहो लेटर ॾिनो वेंदो। उन खां पोइ जेके आहिनि कारोबार, कुझु जेके मरकज़ी कारोबार आहिनि, जे डेली विज़िट ते माण्हू कमु कंदड़ आहिनि, उहे कारोबार खुलिया वेंदा। हिन वक़्तु जेको आहे मुकम्मल उन्हनि खे सील करायो वियो आहे। अथॉरिटी लेटर खां पोइ उन्हनि खे इजाज़त ॾिनी वेंदी। इहो बि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, हिते मुसलसल जेको आहे लॉकडाउन जो सिलसिलो हलंदड़ आहे, जंहिंजे करे डेली विज़िट ते जेके कमु कंदड़ माण्हू हुआ पोरियत, उहे सख़्तु परेशान ॾिसण में अचे था। हिते जे चूंडियल नुमाइंदनि तोड़े ज़िले इंतिज़ामिया हिन वक़्त ताईं हुननि ग़रीब ऐं मिसकिननि जी सार न दी आहे। उहे फ़ाक़ा कशी ते मजबूर थी चुका आहिनि। अव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां, एसाज किफ़ालत तहत जेके प्रोग्राम रखियो वियो, उन जा सेंटर ज़िले मटियारी हाला सईदाबाद में मुक़ररु कया विया आहिनि। भिटशा में जेको सेंटर हो, उनखे जेको आहे ज़िले इंतिज़ामिया बिना जवाज़ ते जेको आहे हाला मुंतक़िल कयो आहे। हिते जा माण्हू जेके आहिनि एसाज किफ़ालत जे प्रोग्राम सेंटर न हुजण करे परेशान ॾिसण में अचनि था। ॿिए पासे जेको आहे हिते जे चूंडियल नुमाइंदनि हिन वक़्त ताईं जेको आहे सेंटर्स क़ाइमु न कयो आहे। हिते जा जेके सरगर्म माफ़िया, जेके माफ़िया एजेंट जेके आहिनि, उहे सरगर्म ॾिसण में अचनि था। जेको आहे गैर क़ानूनी माण्हुनि खां 2000 खां 3000 गैर क़ानूनी कटौती बि जारी आहे। ॿियो मूंखे इहो ॿुधाईंदो हलां, हिन वक़्तु मेन शाहरा ते मौजूदु आहियां। ॾिसी सघो था मुकम्मल जेके कारोबार हुआ उहे हिन वक़्तु ताईं बंदि ॾिसण में अचनि था। पुलिस ऐं रेंजर्स जा जेके नफ़री आहे उहा तैनात थी वई आहे। 144 कलम लागू थियण खां पोइ हिते जा माण्हू जेके आहिनि घरनि ताईं महदूद ॾिसण में अचनि था। जी वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।